अबे साढ़ू। हाँ भैया। ये एक गाड़ा छेरिया, वो भी देसी भैंसी का, कितने में आ जाएगी बे? 5 लाख में तो आ जाएगी बाबू। ये जमाइला, 5 लाख रुपया। अरे फर्जी। सुकुरदुम होत होही ना। अउ बता भैया, कैसे आना होइस गा? तोर भौजी ला मेला घुमाए लेगना है। फर्जी भाई, तोला 2000 रुपया उधारी दे रहे हूँ, ओला दे देना। माँ कसम भैया, खखौरी रोखे बर पैसा नहीं हे गा। ऐसा मत बोल फर्जी भाई, बड़े उम्मीद से तोर कने आए। अरे मैं समझत हों गा, रहितिस त मना थोड़ी करतें भैया। अरे देख ना भाई, देख ना, अपन दोस्त यार मन तीर जुगाड़ ना यार। ऑलरेडी सबके तो कर्जे म हंव। का कहे? अरे नहीं, नहीं, कुछ नहीं गा। हेलो। हाँ माही। हाँ जीजा, जल्दी आबे गा, मेला जाबो, लेट होवत हे। अरे पैसा के जुगाड़ में आए हों माही। होइस गा जुगाड़? नहीं हो पाथे नोनी, लगथे मेला जाए बर कैंसिल करे बर पड़ही। मोर रहत ले काहे टेंशन लेथस गा? अरे ये काहे थे? मेला जाना है ना, देते बस साले ला। तब का सारी मन की दिल नहीं टूटना चाहिए। वो अलग ही लेवल का बंदा था।